अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां अनवर अली सोलंगी ऐं अवां ॾिसी रहिया आहियो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी। सिंधी शूज़ न्यूज़ टीवी बुलेटिन में अवां खे भली कार ख़बर शामिल कंदा ते भिरिया रोड खां। भिरिया रोड में चौहाण बिरादरी ऐं लहराणी बिरादरी जे ॿिनि धुरनि में मामूली ॻाल्हि तां झेड़ो थी पियो। तफ़सीलात लाइ असां सां मौजूदु आहे लाइन ते भिरिया रिपोर्टर अली ज़मा कलोड़ो। जी अली ज़मा, छा तफ़सीलात आहिनि? जी अनवर, तव्हांखे तफ़सील ॾींदा हलूं त भिरिया रोड में चोहाण बिरादरी ऐं लहराणी बिरादरीअ जे ॿिनि धुरनि में मामूली ॻाल्हि तां जहिड़े सबबु चोहाण बिरादरीअ जा ॿ माण्हू जेके मेहरान चौक ते रेड़ीअ ते चांवर खपाईंदड़ अब्दुल सत्तार चौहाण ऐं शहमीर चौहाण सख़्तु ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे इलाज लाइ भिरिया सिटी इस्पताल ञो वियो, जिथे ज़ख़्मियुनि खे ॻणती जोगी हालत हुअण सबबु नवाबशाह इस्पताल मुंतक़िल कयो वियो। ॿिए पासे ज़ख़्मी अब्दुल सत्तार चौहाण जे वॾे भाउ मोहम्मद सलीम चौहाण ॿुधायो त नवीद लहराणी ऐं राजू लहराणी पंहिंजे कुझु साथियुनि सां गॾिजी संदसि पुट शहमीर ऐं भाउ अब्दुल सत्तार वटि आया, जेके चांवरनि जी रेड़ीअ ते रोज़ी करे रहिया हुआ त नवीद लहराणी ऐं उन जा ॿिया साथी 30 रुपयनि जा चांवर घटि जे मामूली ॻाल्हि तां डंडनि ऐं लठुनि सां मार कुट करे भॼी विया। हिन एसएसपी नौशार फिरोज़ ऐं ॿियनि वस वारनि खां अपील कई आहे त साणसि इंसाफ़ कयो वञे। जी वॾी महिरबानी अली ज़मा कलोड़ो तफ़सीलात ॼाणण जे लाइ। जी नाज़रीन, त ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं अपडेट्स। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंधी शूज़ न्यूज़ टीवी।